बोलिए कृष्णचंद्र भगवान की जय। बनवारी बनवारी कहूँ झन दुख पाए भारी, कहूँ झन दुख पाए भारी। Hello, hello. Banwari कहूँ झन दुख पाए भारी, कहूँ झन दुख पाए भारी। बनवारी कहूँ झन दुख पाए भारी, कहूँ झन दुख पाए भारी। बनवारी कहूँ झन दुख पाए भारी, कहूँ झन दुख पाए भारी। बनवारी कहूँ झन दुख पाए भारी, कहूँ झन दुख पाए भारी। आँख ले आंसू झन बहाए, आँख ले आंसू झन बहाए, आँख ले आंसू झन बहाए, आँख ले आंसू झन बहाए। बिनती करौं मैं कर जोरी, बिनती करौं मैं कर जोरी। बनवारी बनवारी कहूँ झन दुख पाए भारी, कहूँ झन दुख पाए भारी। बनवारी कहूँ झन दुख पाए भारी, कहूँ झन दुख पाए भारी। बनवारी कहूँ झन दुख पाए भारी, कहूँ झन दुख पाए भारी। बनवारी कहूँ झन दुख पाए भारी, कहूँ झन दुख पाए भारी। बनवारी कहूँ झन दुख पाए भारी, कहूँ झन दुख पाए भारी। बनवारी कहूँ झन दुख पाए भारी, कहूँ झन दुख पाए भारी। ओ, आँख ले आंसू झन बहाए, आँख ले आंसू झन बहाए, आँख ले आंसू झन बहाए, आँख ले आंसू झन बहाए। बिनती करौं मैं कर जोरी, बिनती करौं मैं कर जोरी। श्री कृष्ण, श्री कृष्ण, श्री कृष्ण। सुदामा रहे तौन भूखा प्यासा, 5 दिन हो गइसे, सुदामा भोजन नइ करिसे। सुदामा ला आज भिक्षा में खीर के कटोरी मिले रहिस। सुदामा सोचत रहिस, आज मोर परिवार के पालन पोषण के लिए आज खीर के कटोरी मिले हे। आज मैं जाहूँ, लइका मन ला पेट भर भोजन करहूँ। मन में खुशी रहिस, मगर समय भगवान के लीला, भूख के मारे सुदामा के शरीर के हीन हो जथे, अउ उहू खीर के कटोरी तौन धरती के बांटा हो जथे, धरती के बांटा हो जथे। बनवारी। सुदामा सोचथे, वाह परमात्मा, वाह बनवारी, वाह कृष्ण, तोर लीला। आज सोचे रहेंव, का होगे बनवारी, का होगे बनवारी, का होगे। तब बोले सुदामा मन में संतोष रखे। ओ श्री कृष्ण, श्री कृष्ण, श्री कृष्ण जाप करत। बनवारी। श्री कृष्ण, श्री कृष्ण। बनवारी, कहूँ झन दुख पाए भाई, कहूँ झन दुख पाए भाई। श्री कृष्ण, श्री कृष्ण। कहूँ झन दुख पाए भाई, कहूँ झन दुख पाए भाई। सुदामा राजा वहाँ ले उठ के कहूँ झन दुख पाए, अपन घर के कहूँ झन दुख पाए भाई। तभो ले भगवान के याद करते हैं, भगवान ने नहीं भुला। श्री झन दुख पाए भाई। बरने हावे सुख सागर मा, दुख हे ओकर भीतर। सुनहु जुगे रहे द्वापर, सुख सुदामा के बड़हर। श्री कृष्ण, श्री कृष्ण। दुख सुदामा के बड़हर। सुदामा के आँख ले झर झर आंसू बहाए। भूख के मारे कांपे थर थर। सुदामा रहे दौड़। धीरे, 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 धीरे। बड़े, बड़े, बड़े। आके अपन लइका मन हा भूख म रोए। लइका मन हा दौड़, 4 दिन के भूखा रहा। लइका मन हा लइका मन अपन माँ ला रोए। लइका मन हा भूख म रोए। जेवन कते महतारी। मैया, मैया, दाई, दाई, भोजन। हमला भोजन दे ना माँ, हमला भोजन दे। भूख के मारे हमर पेट में प्यास लागे दाई। हमला भोजन दे ना महतारी, हमला भोजन दे, भोजन दे। वसुंधरा रानी, बेटा, तोर पिताजी आए अभी। जा तो। आज चावल भिक्षा मांग के लाए होही बेटा। राजू, तब मैं तुमन पेट भर भोजन करहूं बेटा, पेट भर भोजन करहूं। शांत रहो बेटा, शांत रहो। स्वामी, आप तो भिक्षा बर गे रहे हो स्वामी। का भिक्षा मिली स्वामी? काला बताओं वसुंधरा, काला बताओं। आज मैं सोचे रहेंव, मोर मन गदगद रिहिस वसुंधरा। आज भिक्षा में मोला खीर के कटोरी मिले रिहिस वसुंधरा। मोर शरीर हे आज अचानक भूख से हीन हो गे वसुंधरा। अउ वो खीर आज धरती के बांटा हो गे वसुंधरा, धरती के बांटा हो गे। स्वामी, लइका मन भूख के मारे तड़पत हे स्वामी। अब लइका मन ला मैं काला खवाओं स्वामी, काला खवाओं? बार बार मोला भोजन के मांग करथे स्वामी, भोजन के मांग करथे। मोला मोर लइका मन के करलई नइ देखे सकों स्वामी, नइ देखे सकों। नहीं वसुंधरा, नहीं। धीरज रख वसुंधरा, धीरज रख। धीरज रहो बेटा, धीरज रहो। पिताजी, हमला भोजन चाहिए पिताजी, हमला भूख लगत हे पिताजी, हमला भूख लगत हे। मत रो बेटा, मत रो। आज समय कइसनो होय कटही बेटा। काली मैं भिक्षा मांगे ला जाहूं, अउ काली तुमन ला पेट भर भोजन करहूं बेटा, पेट भर भोजन करहूं। मत रो बेटा, वसुंधरा। पानी ला, ए लइका मन ला पिया अउ सोवा दे बेटा। स्वामी। कइसे रात कटही, कल मैं भिक्षा मांगे बर जाहूं। कल लइका मन ला पेट भर भोजन कराबो सुंदरा, पेट भर भोजन कराबो। बनवारी। बनवारी। ए परमात्मा। कहूँ झन दुख। ए बनवारी, ए कहूँ झन दुख। ए परिवार तोर सहारा, ए परमात्मा तोर भरोसा। श्री कृष्ण। कहूँ झन दुख पाए भारी। सुदामा रायधोर लइका मन ला पानी ल पिलाथे। सुदामा रायधोर पानी ल घलोक पीथे। वो सुंदरा ल कथे, तहूँ पी ले वो सुंदरा, तहूँ। कहूँ झन दुख पाए भारी। सुदामा, सुदामा। मांगे ल जाथे। भगवान के भजन करत हे। लइका मन ला कथे, बेटा, सो जाओ बेटा, सो जाओ जी। वो सुंदरा घलोक सो जाथे। सुदामा के भगवान के भजन करत हे। श्री कृष्ण, श्री वो सुंदरा जेवन बनाथे, जे बर सब जुरियाथे। उही बेरा मा गाय गोमियाथे। सुदामा रायधोर जइसे रात कटथे, सुबह होथे, वो सुंदरा ल कथे, मैं भिक्षा मांगे बर जात हों, वो सुंदरा। सुदामा रायधोर, श्री कृष्ण, श्री कृष्ण, श्री कृष्ण। भवती, भिक्षा मिलेगा, भिक्षा मिलेगा, भिक्षा मिलेगा। कोनो देथे सुदामा ला, कोनो। खाली आवे। भवती, भिक्षा मिले बा, भिक्षा मिले। मोर करा टाइम नहीं हे, खाली आबे। सुदामा रायधोर कथे, श्री कृष्ण, श्री कृष्ण, श्री कृष्ण। ए दुआरी ले, वो दुआरी, वो दुआरी ले, वो दुआरी। भैया, भिक्षा मिले बा, भिक्षा मिले बा, भिक्षा मिले। मैया रायधोर आके सुदामा ला भिक्षा देथे। ले महाराज, भिक्षा ले। सुदामा रायधोर, ओकर रोज के एक नियम रहय, ब्राह्मण के एक नियम हे। पांच दुआरी जाय सुदामा ह, पांच दुआरी से छठवां दुआरी नइ जाय। ये ब्राह्मण के नियम हे। अउ आज के तो दसों घर मांगथे तभो ले नइ भरे। अउ सुदामा पांच घर में संतुष्ट रहय अउ पांच घर में ही अपन परिवार ला चलाय। सुदामा रायधोर धीरे, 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 धीरे घर में वसुंधरा ला कथे, ए वसुंधरा, आज ये भिक्षा में हमला बहुत कुछ मिले हे। एला जल्दी से जेवन बना वसुंधरा, जल्दी से जेवन बना। वसुंधरा रायधोर चूल्हा में आगी ल सुलगा के रखे रहय, अंधना ह आगे रहय, स्वामी के इंतजार रहय। अइसे चावल, आधा घंटा में चावल बन गे। वसुंधरा कथे, स्वामी, स्वामी, हाथ पैर धो ले, चलो बइठो भोजन करे बर, भोजन तैयार हो गे। सुदामा रायधोर खटिया ले उठे। श्री कृष्ण, श्री कृष्ण, श्री कृष्ण। लइका मन लाइन से बइठे रहय, भोजन के इंतजार रहय। चलो बेटा, लाइन से बइठो बेटा, चलो बइठो, बइठो। लइका मन लाइन से बइठथे, वसुंधरा रायधोर थाली लगाथे। सुदामा रायधोर बइठथे। वसुंधरा आज मन ह गदगद हे, काबर भोजन तैयार हे। भोजन लगाथे, सुदामा रायधोर, श्री कृष्ण, श्री कृष्ण, श्री कृष्ण, श्री कृष्ण, श्री कृष्ण। वसुंधरा भोजन परोसथे। सुदामा कथे, चलो बेटा, भोजन मंत्र करो, ओकर बाद फिर भोजन ग्रहण करो। ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम आचमनं समर्पयामि। आचमन करके सुदामा रहे तउन भगवान ला याद करथे, हे परमात्मा, हे गिरधारी, हे बनवारी, आज ये गरीब के कुटिया में जो भी प्रसाद बने, वो ग्रहण करो परमात्मा, ग्रहण करो, ग्रहण करो। सुदामा रहे तउन 5 दिन के भूखा, कांवरा उचाथे आज भोजन बर। वही समय में गौ माता रहे तउन चिल्लाथे, गौ माता रहे तउन आवाज देथे सुदामा ला। सुदामा रहे तउन सोचथे, वाह, आज मैं भूख में ये गौ माता ला भुला गेंव। वाह बनवारी, वाह, आज मोला कइसे धोखा होगे। सुदामा रहे तउन उठथे, एक कांवरा भोजन धर के गौ माता के पास जाथे। वाह मैया, आज मैं तोर भोजन खिलाए बर भुला गेंव। मैया, मोला क्षमा करबे माँ, मोला क्षमा करबे मैया, क्षमा करबे। सुदामा ह जे दिन भोजन बने ते दिन एक कांवरा गौ माता ला खवाए, ओकर बाद सुदामा रहे तउन भोजन ग्रहण करे। ये रोज के ओकर नियम रहिसे। सुदामा रहे तउन फेर आके अपन सथरा में बइठथे, माँ ला प्रणाम करके आथे। मैया, क्षमा करबे माँ, क्षमा करबे। श्री कृष्ण, श्री कृष्ण, श्री कृष्ण, श्री कृष्ण, श्री कृष्ण, श्री कृष्ण। सुदामा रहे तउन फेर अपन सथरा में बइठथे, फेर कांवरा ला उचाथे। वही समय में, वही समय में भिक्षा मिले माँ, भिक्षा मिले। सुदामा रहे तउन सोचथे, वाह परमात्मा, वाह बनवारी, आज तोर लीला महिमा हे अपरंपार हे। मैं पर के दुआरी में जाके भिक्षा मांगथों, आज मोर दुआरी में भिक्षा मांगे ला आए। सुदामा रहे तउन सोचथे, भिखारी रहे तउन कथे, भिक्षा मिले माँ, भिक्षा मिले। सुदामा रहे तउन अपन सथरा के भोजन ला उठाथे अउ जाथे। वही समय में भिखारी रहे तउन भोजन ला ग्रहण करथे। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। खुश रहो, आनंद रहो, आनंद रहो। वाह बनवारी, वाह गिरधारी। श्री कृष्ण, श्री कृष्ण, श्री कृष्ण। सुदामा रहे तउन खटिया में बइठथे। वसुंधरा कथे, वाह स्वामी, वाह। आज के लीला, आज के दिन, आज के महिमा अपरंपार हे। श्री कृष्ण, श्री कृष्ण। सुदामा फेर आज भूखा होगे गा। वसुंधरा रहे तउन पानी ला फेर लाथे। स्वामी, एला ग्रहण करो, स्वामी, एला ग्रहण करो। वसुंधरा, तहूँ पी ले वसुंधरा, तहूँ पी ले। वसुंधरा रहे तउन पानी ला पी के आज फेर रात काटत हे। सुदामा रहे तउन खटिया में बइठे बइठे भगवान के जाप करत हे। श्री कृष्ण, श्री कृष्ण, श्री कृष्ण। कृष्ण रहे तउन द्वारका में बइठे रहे। रुक्मणी ओकर साथ में रहे। रुक्मणी कथे, स्वामी, सुदामा तो आपके मित्र हरे। कथों, सुदामा के दुख ला देखथों मैं यहाँ ले बइठे। रहे मितान एक झन ओखर, ओकर नाम हे दुख बहुत ज्यादा हे। अब तो धन दौलत भिक्षा में कोई ला दे सकथो, मगर आप भिक्षा में ओला तो 5 दिन के लांघन रखे हो। कृष्ण राधा कथे, रुक्मणी, ते चिंता मत कर, सुदामा के दिन लगे आगे हे, आज नहीं तो काली सुदामा मोर जइसे बनही, ओ, मोर जइसे बनही। जीवन भर सच कहत हूँ। वही समय में राज्य में चक्रधर नाम के एक राजा के चापलूसी करने वाला महाराज रहा। वसुंधरा राजा के गुणगान करे, राजा के बड़ाई करे। वसुंधरा वही समय में सुदामा के घर में आथे। कहना मानिए दाई, कहना मानिए दाई। भैया सुदामा। कोन हस गा? हावस गा? कोन हस गा? मैं चक्रधर अँव मितान, चक्रधर। चक्रधर? हाँ जी। चला, चला, चला। हाँ, बैठ भैया, बैठ, बैठ, बैठ। चला, चला, चला। अब्बड़ दिन में याद करे। मित्र, अब्बड़ दिन में। ये डहर ले गुजरत रहेंव मितान, तोर सुरता आगे। त का हाल हे कहिके घुस गेंव भैया। और कइसे हस सुदामा? सब बने बने भैया? सब बढ़िया हँव भैया। मस्त भगवान के भजन करत हँव, सुख में जीवन बीतत हे। मोर तन, मन, धन सब बढ़िया हे। चक्रधर, सब बढ़िया हे। देखत हँव भैया, देखत हँव सुदामा। न तो घर के छानी में ठिकाना हे, न ते तन में कपड़ा पहिने हस तेकर ठिकाना हे सुदामा। लइका मन के कपड़ा घलो चिरहा हे, भौजी के लुगरा घलो चिरहा हे सुदामा। अउ ते अच्छा हँव कथस? मैं बढ़िया हँव चक्रधर। भगवान के भजन करत हँव, भगवान के जाप करत हँव। सुदामा, जइसे भगवान के भजन करत हस, जइसे ये जीव बर भजन जरूरी हे, वइसे भोजन भी जरूरी हे सुदामा। नहीं, मितान। मैं बढ़िया हँव चक्रधर। मोर चिंता मत कर ते। नहीं मितान, नहीं। ते बढ़िया नइ हस मितान, ते बढ़िया नइ हस। देख, आज मोला देख, कल कइसे रहेंव अउ आज कइसे हँव। राजा के घर गेंव, राजा के प्रशंसा में एक दू ठन कविता सुनाएंव, खुश होके राजा मोला धन दौलत रुपया पइसा से भर दिस सुदामा। तहूँ मोर कहना मान संगी, अउ मोर संग राजा घर चल। तोरो दिन बहुर जाही सुदामा, तोर दुख के बादर कट जाही सुदामा, दुख के बादर कट जाही। नहीं, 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 चक्रधर, नहीं। काबर विद्वान ब्राह्मण के काम हे कोई ला ज्ञान देना, कोई ला संस्कार देना, भटके ला दिशा देना, ये ब्राह्मण के काम हे। राजा के गुणगान, राजा के बड़ाई करना, ये ब्राह्मण के काम नोहे। ये तो शास्त्र से बाहर हे चक्रधर, शास्त्र से भौजी, बाहर हे। देखत हस भौजी, सुदामा के इही जिद के वजह से आज तुँहर घर के ये हाल हे भौजी, ये हाल हे। एला समझा भौजी। जेन प्रकार जिनगी ला जिए बर जीव ला भजन के जरूरी हे, वइसे जिनगी ला जिए बर भोजन के जरूरी हे। पेट में अढ़िया रही तभे तो भोजन करही, तभे तो भगवान के भजन करही भौजी, भगवान के भजन करही। स्वामी, एक बार तो कहना ला मान ले स्वामी। अउ राजा घर जा, राजा के गुणगान स्वामी, राजा के गुणगान। नहीं वसुंधरा, नहीं, ते कइसे गोठा जाथस वसुंधरा? काबर? भगवान के भजन करत हँव त ये तन अउ श्वास ओकरे नाम से चलत हे वसुंधरा, ओकरे नाम से चलत हे। अगर भगवान के भजन नइ करहूँ तो अइसे लगथे तन से प्राण निकल जाही, वइसे लगथे वसुंधरा, वइसे लगथे। स्वामी, का तुमन जिनगी भर हमन ला अइसने चिरहा खोदरा कपड़ा अउ भूख प्यास में रखहू स्वामी? एक बार तो मोर कहना मान के चक्रधर के संग राजा घर चल दे स्वामी, राजा घर चल दे। जिनगी भर तो भगवान के भजन करत हों, भगवान के गुणगान करत हों स्वामी। एक बार राजा के गुणगान कर देंव स्वामी, राजा के गुणगान कर देंव। ठीक हे वसुंधरा, ठीक हे। तैं अगर कहत हस, तैं जिद करत हस, त एक बार जाके देख तो, हो सके तो राजा के गुणगान करहूँ, राजा के बड़ाई करहूँ। कोन मुख से राजा के गुणगान करही अउ कोन मुख से राजा के बड़ाई करही? ये तो परमात्मा के गुणगान करही। फिर चल, देख तो, चल भैया, चल, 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 चल। जाव स्वामी, जाव। एक बार जाव स्वामी, हमरो दिन बदल जाही, हमरो घर में खुशी आ जाही, आ जाही, जाव स्वामी। कहूँ झन दुख पाए। चल भैया चक्रधर, चल। कहूँ झन दुख पाए। चक्रधर अउ सुदामा आज राजा के दरबार में, राजा के राज में फिरत घूमत सुदामा राजा के दरबार में जाथे, देखथे एती ओती भगवान के भजन करत हे। राजा के महल कइसे हे, राजा के महल। देखे सुदामा, ये राजा के राजमहल लगे, हीरे मोती से जड़े हुए, कतिक सजा हे। सुदामा कहे, हीरे मोती से जड़े हे, मगर भगवान के भजन से नहीं बड़े हे, भगवान के भजन से नहीं बड़े हे। संग धर के राजा घर आए, गुण राजा के गाए। सुदामा चक्रधर आगू, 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 आगू जात हे। सुन राजा सुदामा पाछू, पाछू, पाछू। सुदामा रहे तो रुक जाथे। चक्रधर देखथे। अरे सुदामा, अरे तैं कइसे पिछवा जाथस? चल, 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 हट, हट, हट। चल, चल, राजा के महल में आगे, राजा के दरबार लगे हुए हे। चल, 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 सुदामा, ये राजा के दरबार में पहुंच गए ना। चल, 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 इधर राजा बैठे। चल, चल, चल। प्रणाम राजेश्वर, प्रणाम। और मैं चक्रधर महाराज, चक्रधर हरों। चक्रधर? हाँ महाराज, चक्रधर। सुनाओ, कैसे आना हुआ? बस महाराज, आपके प्रशंसा में गीत बनाए के लाहों, विही ल सुनाए बर आहों महाराज, विही ल सुनाए बर आहों। से? हाँ महाराज। ठीक हे। फेर आज तैं कइसे दूदू ठक दिखत हस, चक्रधर, दूदू ठक दिखत हस। महाराज, मैं दू ठक नइ हों महाराज, ये मोर संग में मोर बचपन के मितान सुदामा हरे महाराज। वो आपके प्रशंसा में वहू गीत बना के लाए हे। ओ, सुदामा। हाँ महाराज। ओ, ठीक हे चक्रधर, ठीक हे। पहली आप कौन से कविता लिखा है? सुनाओ चक्रधर, सुनाओ। ठीक हे महाराज, मैं सुनात हों। ठीक हे। तुम ए सुंदरी। तुम ज्ञानवान, तुम और थोड़ा के पुजारी। मदिरा दो, मदिरा। हम किस मुख से शोभा कहें तुम्हारी। राजा रहे तो सुरा सुंदरी में अपन दिन ल बितात रहे। शराब में दिन बितात रहे। पियथे सुरा सुंदरी के साथ रिवाज। दयावान तुम सुंदरता के वाह, चक्रधर वाह। शोभा कहें तुम्हारी। जय महाराज, जय जय महाराज, महाराजाधिराज। जय जय वाह, चक्रधर वाह। जय वाह चक्रधर, वाह। आपके जैसे कोई यहाँ गुणवान नहीं है। आप तो गुण से बहुत बड़े हो चक्रधर, बहुत बड़े हो। ए द्वारपाल! जो आज्ञा महाराज। ये चक्रधर को हीरे मोती जवाहरात सब दे दो। जैसे आपकी आज्ञा महाराज, जैसे आपकी आज्ञा। ए चक्रधर, आपके इनाम ला लेव। ए चक्रधर। हाँ महाराज। वो कौन बोले, कौन? वो मोर मितान सुदामा है महाराज। सुदामा, सुदामा को भी कहो, हमारे प्रशंसा में कौन से कविता लिखा है? हाँ महाराज, हाँ। सुदामा, ए सुदामा, चल मितान, चल। राजा की प्रशंसा में कोई कविता सुना दे मितान, कविता सुना दे। नहीं, नहीं, नहीं चक्रधर, नहीं। मोर से नहीं होय चक्रधर, ये मोर से नहीं होय। ते कैसे गोठियाथस मितान? राजमहल में आए के बाद ते नी होय, नी होय कथस जी। तोर से जैसे बनही तैसे सुना दे भैया, सुना दे। नहीं, नहीं, नहीं। आज मैं तोर मुख से सुने हों तो मात्र राजा के गुणगान करत हस, राजा के रूप के गुणगान करत हस। मैं ब्राह्मण के जात, हरि के भजन करने वाला, ये ब्राह्मण के काम है हरि के भजन करना, ये राजा के गुणगान मोर से नहीं होय चक्रधर। सुदामा, ते कैसे गोठियाथस मितान? अगर ते राजा के आगू में आज ओकर गुणगान में कोई कविता नहीं सुनाए, ते राजा हम दूनों ला फांसी में टांग दिही। तेकर सेती मितान, ते चल राजा ला। महाराज, महाराज। जल्दी करो। बस महाराज। अरे इंतजार करने की हालत नहीं है। महाराज, थोकिन इंतजार करो महाराज, क्षमा चाहत हों। काबर ये कभू कोई राजा के आगू नी गाए हे महाराज, एकर सेती थोकिन डर्रावत हवे। गाही महाराज, गाही। चल भाई, चल, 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 चल सुदामा। ठीक है चक्रधर, ठीक है। मैं भगवान के ही भजन कर सकता हूँ, राजा के गुणगान नहीं कर सकूँ चक्रधर। ठीक ही ना सुदामा, ते भगवान के भजने करबे। काबर राजा तो मदिरा के नशा में चूर हे, धुत हे। ते का गाबे तेला वो नी जाने सुदामा। ते भगवान के गुणगाने कर दे भाई, भगवान के गुणगाने कर दे। सुन राजा अब त्याग दे ये सब भोग विलास। सुन राजा अब त्याग दे ये सब भोग विलास। दो दिन का आसान है, दो दिन का आसान। भज ले हरि हरि रे मनवा हरि हरि, जप ले हरि हरि रे मनवा हरि हरि। कल राजा कोई और था, कल होगा कोई और। कल राजा कोई और था, कल होगा कोई और। सदा एक के शीश पर सदा रहे ना मौर। भज ले हरि हरि, मनवा हरि हरि, मनवा हरि हरि, मनवा हरि हरि, मनवा हरि हरि। हेलो। जो आज्ञा महाराज। ए सुदामा हमें मृत्यु का द्वार दिखाता है। महाराज। हमारे ही राज्य में हमें मृत्यु का द्वार दिखाता है। इसे ले जाओ छत पर और फेंक दो। महाराज। इसे मृत्यु का द्वार दिखा दो। महाराज, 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 क्षमा करो महाराज, क्षमा करो। नहीं। महाराज, क्षमा कर दे महाराज। आप तो दयालु हो महाराज, कृपालु हो। आप तो देवता मन से भी बड़े दयालु हो महाराज। सुदामा के बुद्धि गरीबी के कारण मति भ्रम हो गे महाराज। आपसे करबद्ध निवेदन हे महाराज, आप जैसे दया सागर अगर दया नहीं करहू तो हमर जैसे के का होही महाराज। एकर सेती निवेदन महाराज, आप सुदामा ल क्षमा कर देव। ठीक है चक्रधर, आप कह रहे हो। ए जो आज्ञा महाराज। इसे क्षमा तो कर रहे हैं, मगर दंड जरूर मिलेगा। ले जाओ इसे और हमारे द्वार के सीढ़ी से फेंक दो। जी महाराज जी, जी, जो आज्ञा राजा साहब, जो आज्ञा। मंत्री रहे तो सुदामा ला जाके पकड़ लेथे। कहूँ झन दुख पाए भाई। सुदामा रहे तो भगवान के भजन करथे। श्री कृष्ण, श्री कृष्ण, श्री कृष्ण। द्वार म रहे तो राजा के आज्ञा ला मान के सुदामा ला कहूँ झन दुख ले जाथे। अउ द्वार के सीढ़ी में लेके धक्का मारथे अउ सुदामा ला फेंक देथे। सुदामा रहे तो गिर जाथे। तुंद, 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 सीढ़ी के बाहर हो जाथे। सीढ़ी में लगथे। सुदामा के जगह जगह सरा जाथे, जगह जगह खून बहथे। सुदामा रहे तो सोचथे, वाह बनवारी, वाह गिरधारी, आपके भजन करेंव, आपके चिंतन करेंव, तो भले मोला ये दुख। वाह, वाह, तोर लीला, तिही जान बनवारी, तिही जान गिरधारी। सुदामा रहे तहु संतोष हे। भगवान के भजन करत करत घर में आथे। श्री कृष्ण, विधाता कब सुनहु हमर दुख के छागे बादर। श्री कृष्ण, श्री चिरहा लुगरा मा अंग पाए। चिरहा लुगरा मा अंग वसुंधरा राय तो सुदामा के इंतजार करत रहे। काबर आज वो राजा के घर गे हे। आज हीरा मोती जरूर ला दिही कहिके। वसुंधरा के मन गदगद रहे। नारी पतिव्रता सात धारी। वसुंधरा इंतजार करत हे, काबर राजा के दरबार में गे हे। आज तो हीरा मोती कुछ तो ला दिही, धन दोगाई सब आही। मगर सुदामा के अइसे विपत्ति आई। स्वामी। सुदामा के शरीर में जगह जगह घाव हो गे। सुला दे। स्वामी, का होगे स्वामी, का होगे? काला बताओं वसुंधरा, काला बताओं। तोर कहना ला मान के गेंव। वहां जाके देखेंव, चक्रधर राजा के बड़ई करी। मोर मुख से राजा के गुणगान नइ निकलिस। भगवान के भजन करेंव, भगवान के कीर्तन करेंव। स्वामी। राजा क्रोध हो बोला, सीढ़ी से धक्का मार के बाहर निकाल दिस वसुंधरा। अउ ये मोर हाल हो गे। आज तुम्हारे हाल मोर कारण होय स्वामी, मोर कारण होय। नहीं वसुंधरा, नहीं, नहीं। आज तुम्हारा मैंने भी नहीं रहते स्वामी। तुम्हारा अंग भी घाव नहीं रहते स्वामी। मोला क्षमा कर दे स्वामी, मोला क्षमा कर दे। नहीं वसुंधरा, नहीं। ये काबर तैं तोर दोष मानथस वसुंधरा? ये तो भगवान के लीला हे। भगवान के मर्जी के बिगर कुछ नहीं होय वसुंधरा। ये तो भगवान के। नहीं स्वामी, नहीं, ये मोर गलती हे। मैं आज तुमन ला राजा कर नहीं भेजतेंव स्वामी। तुम्हारे हाल नहीं होते स्वामी, तुम्हारे हाल नहीं होते। स्वामी, खटिया में सो जा, मैं तुम्हारे शरीर में तेल लगा दूं, मैं तुम्हारे शरीर में तेल लगा दूं, स्वामी। सुदामा कथे, नहीं वसुंधरा, नहीं, मोर शरीर के घाव आज नहीं तो काली भरा जही। फेर घर में दीपक जलना जरूरी हे। अगर मोर शरीर में तैं तेल लगाबे तो घर में दीपक नहीं जलही, घर में दीपक नहीं जलही, घर अंधेरा हो जाही। नहीं वसुंधरा। हे विधाता, काबर अइसन दिन दिखाथस विधाता, काबर अइसन दिन दिखाथस? मैं मोर स्वामी के सेवा करहूं कथों, मोर सेवा करे नहीं दे। हे प्रभु, हे कन्हैया, ते मोर स्वामी के सेवा कर प्रभु, ओला सेवा कर। सुदामा रहे तो खटिया में लेट जथे। काबर दर्द हे गा? जगह जगह लगे हे। वसुंधरा ल कथे, तहूँ सो जा वसुंधरा, रात बहुत हो गे, तहूँ सो जा। वसुंधरा घलो एक तीर में सो जथे, सुदामा खटिया में सो जथे। बनवारी। द्वारिका में रुक्मणी अउ कृष्ण तीनों रानी। रुक्मणी कथे, स्वामी, तोर भगत तोला याद करत हे, कहत हे, मोला सेवा नइ कराए, ते आके एकर सेवा ला कर कहत हे, स्वामी, जाओ, आप मन सुदामा के सेवा ला जरूर करो। काबर तुहर भजन करत हे, तुहर कीर्तन करत हे, अपन प्राण ला तोर ऊपर अर्पित कर दे। जाओ स्वामी, जाओ। कृष्ण राय तो कथे, ठीक हे रुक्मणी। माखन के कटोरी ला दे। लगाए बनवारी। मैं हा सुदामा के घाव में माखन लगा के आथों। समझे नारी। कृष्ण राय तो द्वारिकापुरी ले सुदामा के नगरी में आ जथे। आके सुदामा के शरीर में, सुदामा के घाव में माखन ला लगात हे। मदन मुरारी। सुदामा के सेवा करत हे। मोर दुआरी। भगवान और भगत के प्रेम इही रंग देगा। भक्ति में भगवान मिलथे। आज सुदामा के घर में भगवान स्वयं सुदामा के सेवा करे बर आहे। ओ पर घर के सुदामा के शरीर में माखन लगात हे। सुदामा कथे, "हे वसुंधरा, तें हमर शरीर में काबर माखन लगात हस?" जोरे तोर गिरधारी। कृष्ण रहय तौन माखन के कटोरी ल मड़ा देथे अउ द्वारिकापुरी चल देथे। सुदामा कथे, "ए वसुंधरा, मैं तोला कहेंव ना, मोर शरीर में तेल मत लगा कहिके।" स्वामी, कइसे गोठियाथो स्वामी, कइसे गोठियाथो? मैं तो यहाँ दे दूरिहा म सुते हों स्वामी, कहाँ तेल लगाथो? नहीं वसुंधरा, देख मोर, आज मोर चिकन चिकन लगत हे, अउ तें मोर आके स्वामी, मोर तेल लगात रहे। मैं तेल नइ लगात हों स्वामी, मैं तो लइका मन सन सोए हवं, सुते हवं। आप कइसे गोठियाथो स्वामी, कइसे गोठियाथो? वसुंधरा उठ के देखथे, वाह स्वामी, वाह। तुहर तो शरीर में यहाँ दे माखन लगे हे, अउ ये माखन के कटोरी घलोक माड़े हे स्वामी, माखन के कटोरी घलोक माड़े हे। लगथे मोर पुकार ल जरूर सुनिस, काबर कहे रहेंव, मोला सेवा नइ बजान दे, तुही मन आके सेवा ला बजाव कहे रहेंव स्वामी। आज तुहर घर परमात्मा बनवारी स्वयं आय रिहिसे स्वामी, स्वयं आय रिहिसे। सुदामा कथे, हे परमात्मा, हे बनवारी, हे गिरधारी, आज तैं मोर आके सेवा बजाय, मोला पाप के भागी बना दे स्वामी। स्वामी, मानो तोर मितान कहत होही कि मोर से मिले ला आ जा। अगर मोर से मिले ला नइ आबे, त मैं तोर घर आ जाहूं, कहत हे स्वामी। ओ संकेत देत हे आप ला, द्वारिका बलात हे स्वामी, आप द्वारिका जाओ स्वामी, द्वारिका जाओ। नहीं, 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 वसुंधरा, नहीं। काबर? विपत्ति में मित्र के घर कभी नहीं जाना चाहिए। स्वामी। कभी कहीं नहीं मांगना चाहिए। अगर विपत्ति में मित्र के घर कहीं मांगबे, तो वो मित्र मित्र नहीं है, सुंदरा स्वामी, मित्र नहीं है। मोर कहना मानो स्वामी, आप वास्तव में द्वारिका जाओ स्वामी, नहीं तो कन्हैया अवश्य हमर घर में आ जाही। नहीं, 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 वसुंधरा, नहीं, अइसन मत कर। अगर ये अइसन बात हे, तो मैं जरूर जाहूं, मगर मोर अंगना में अउ नइ आन देंव बनवारी ला, मोर सेवा बजाय बर। बोलो, मैं दुख पांव ते कहीं पांव, मैं जाहूं वो सुंदरा, जाय बर तो जाहूं वो सुंदरा। घर में तो पान सुपारी नइ हे, न एक दाना चाउर नइ हे, मित्र कर जाहूं ते काला धर के जाहूं वो सुंदरा, काला धर के जाहूं। स्वामी, मैं परोसिन घर ले कनकी मांग के लात हूं स्वामी, ओला लेके आप चले जाहू। ठीक हे वो सुंदरा, ते जा। मैं भगवान में जाके दीपक अगरबत्ती जला देथों, तलगुत ले ते आ। वो सुंदरा रहय तौन घर ले निकल जथे। सुदामा रहय तौन भगवान के पास जाके भगवान के सुमिरन करथे। वो सुंदरा रहय तौन रमशीला घर जाके कथे, दीदी रमशीला। हाँ बहिनी। मोर स्वामी हे तौन अपन मित्र से मिले बर जात हे, मगर घर में एक बीजा चाउर नइ हे दीदी। अगर मोला तो थोड़ा से चाउर दे देते, तो ओला धर के अपन मित्र घर चल देतिस बहिनी, अपन मित्र घर चल देतिस। बहिनी, मित्र बर मिले बर जात हे त थोड़ा से चाउर के का हे, जादा चाउर लेके जा। नहीं, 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 बहिनी, नहीं। मोला तीन मुट्ठी चाउर दे दे बहिनी, वो बहुत हे मोर लिए बहिनी, बहुत हे। ठीक हे बहिनी, तोर जइसे इच्छा, ले चावल ला धर के जा। वो सुंदरा रहय तौन ओली बनाथे, रमशीला तीन मुट्ठी चाउर देथे, वही चाउर ला धर के वो सुंदरा घर में आथे। सुदामा ए डहन भगवान में अगरबत्ती जला के भगवान के भजन करथे। स्वामी। हाँ वसुंधरा। ये तीन मुट्ठी चाउर मोला मिले हे, एला लेके जाव। अउ एला तुमन हा भगवान ला देखाहू, तुंहर मित्र ला देखाहू। वो हा हमर जतेक समस्या हे, जतेक दुख हे, जतेक तकलीफ हे, ये चाउर ला देख के वो जान डारही। स्वामी, चाउर ला देख के। ठीक हे वसुंधरा, ठीक हे। मैं अवश्य ये चावल ला कृष्ण ला अवश्य समर्पित करहूं। तुमन लोग लइका के साथ में घर में ठीक से रहो वसुंधरा। लोग लइका के बने ख्याल रखबे। ठीक हे स्वामी, ठीक हे। सुदामा रहय तौन बनवारी। अपन धोती, चिरहा धोती, जो अंचरा में तीन मुट्ठी चाउर ला गठिया के बनवारी, कहूँ झन दुख पाए भारी। खुश रहो बेटा, खुश रहो। बड़ी इंतजार करत रहू। कहूँ झन दुख घर में रहू। लइका मन के ख्याल रखबे वसुंधरा, अउ मोर इंतजार में रहू। कहूँ झन दुख पाए भारी। कहूँ झन दुख पाए भारी। सुदामा रहय तौन धीरे, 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 धीरे घर ले निकल जथे। बिन पनही के रेंग जाए, पाँव म फोरा पर गे। लटपट अमरे द्वारिका आए। सुदामा रहय तौन कांटा खूंटी, डोकरी पहरा, मोधरा टिपरा, नदिया नरवा, एती ओती, एती ओती, रेंगत, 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 रेंगत। दोहरा भोंवरा जराए, जीव ओकर कलबला गे। गोड़ में, पाँव में, मोर कहाए, सुन के सब अकबका गे। पाँव में फोरा आथे, गोड़ में जगह जगह कांटा गड़े हे। फेर भगवान के याद करे बर नहीं पड़त। जाप करते हे। कृष्ण ल कहे दरबारी, कृष्ण ल कहे दरबारी। श्री कृष्ण, श्री कृष्ण। सुदामा रहय तौन द्वारकाधीश के नगरी में पहुंच के देखथे, हीरा मोती से तो सब सजे हे। वाह, लगथे इही द्वारकापुरी होही। गांव में एती ओती नागरिक मन रेंगत रहय, देखथे, आवाज मारथे सुदामा, ओ भैया। हाँ, बोलो भाई, का बात हे? इही द्वारकापुरी ए गा? हाँ, हाँ, इही द्वारका ए गा, इही द्वारका ए। मोला वो बनवारी से मिलना हे भैया। कोन बनवारी भैया? वो बइला गाड़ी वाले बनवारी? नहीं, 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 नहीं। बइला गाड़ी वाले बनवारी नो। त कोन बनवारी के बात करथस जी? वो द्वारकाधीश। द्वारकाधीश से मिलना हे? हाँ भैया, द्वारकाधीश मोर मित्र हे गा। द्वारकाधीश तोर मितान हे? हाँ, ओकरे से मैं मिलना चाहत। कइसे गोठियाथे जी? ना एकर तन में बरोबर कपड़ा हे अउ ना एकर सर में पगड़ी हे। अउ ये द्वारकाधीश ला अपन मितान कथे, एकर गोठे सुन के हांसी आवत हे। नहीं भैया, नहीं। मैं हा सिरतोन कहत हों भैया। वो बनवारी हे, वो गिरधारी द्वारकाधीश मोर मितान जी। मैं ओकरे से मिलना चाहत हों भैया। एक टक लेग रेते मोला ओकर करा, तो बढ़िया रहते भैया। भैया, ये रस्ता ह द्वारकाधीश के घर तरफ जाथे, ये रस्ता बले जाओ। द्वार में द्वारपाल खड़े होही, द्वारपाल से आप संपर्क कर लूहू, आप ला कृष्ण से मिला दिही, कृष्ण से मिला दिही। श्री कृष्ण, श्री कृष्ण, श्री कृष्ण। सुदामा रहे तो धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे द्वारपाल के पास पहुंच जथे। कथे, ए द्वारपाल भैया। हाँ, बोलो विप्रवर, का बात हे? ये द्वारपाल, ये बनवारी के घर हे गा? हाँ, हाँ, इही कन्हैया के घर हरे, इही द्वारकाधीश के घर हरे। मोला ओकर से मिलना हे भैया, मोला ओकर कर पहुंचा देते। ठीक हे, आप इंतजार करो, मैं कृष्ण ला संदेश सुना के आवत हों, आप इही कर रुके रहू। भैया हो, जाके बताहू, का बताहू तुमन? तुमन कहू, सुदामा आहे, सुदामा तुहर से मिलना चाहत हे। अउ वो मोर मित्र हे, अइसे कहिके कहत रहिसे, अइसे टाइप के बता दूं भैया हो। ठीक हे विप्रवर, ठीक हे बाभन देवता, हम भगवान कृष्ण ला अवश्य बताबो कि आपके मित्र सुदामा आया हे करके। आप यही इंतजार करो, हम आपके संदेशा लेके आवत हन। सुदामा रहे तो द्वार में खड़े रहे। द्वारकाधीश में आके मंत्री मन द्वारकाधीश कर आके कथे, प्रणाम द्वारकाधीश, प्रणाम। सुनाओ द्वारपाल, कइसे आना होहे? द्वारपाल मन कथे, काला बताओं द्वारकाधीश, आज तुहर द्वार में एक ब्राह्मण आया है। अब वो कथे, आपसे मिलना चाहत हूँ। अरे द्वारपाल हो, मोर द्वार में तो ब्राह्मण के लिए हमेशा द्वार खुला है, मगर ब्राह्मण ला आज मोर से आज्ञा लेके का जरूरत है? नहीं महाराज, नहीं। वो ब्राह्मण ऐसे ब्राह्मण है, ना तो ओकर सर में पगड़ी है, ना ढंग से कपड़ा पहिरे है, धोती पहिरे है, वो जगह जगह चिरहा है, पाँव में पगड़ी नहीं है। देखत रस्ता तो कृष्ण कथे, सफल ब्राह्मण के लिए कोई आज्ञा की जरूरत नहीं है। नहीं स्वामी, नहीं महाराज, वह दिखे में बड़ा विचित्र है। अउ कथे वह आप ला मोर मित्र हे, अइसे कहिके। कृष्ण कथे, मोला अपन मित्र कथे। हे द्वारपाल हो, अउ का बताइस हे? वो बताए हे कि अपन नाम ला सुदामा कहिस हे, अपन नाम ला सुदामा कहिस हे, अपन मित्र हरे सुदामा हा। ओ देखत सगे दंग रह जाए। देखत सगरो दंग रह जाए। देखत सगरो दंग रह जाए। कृष्ण सोचथे। देखत सगरो दंग रह जाए। मित्र बताथे। उहाँ के नर नारी। बनवारी गिरधारी। उहाँ के कृष्ण रहय तौन। मंत्री मन बताथे, ओह आप मन ला अपन मित्र कहत रहिसे। कृष्ण कथे, मित्र कहत रहिसे, नाम का बताइसे? ओह अपन नाम सुदामा बताइसे, बनवारी सुदामा बताइसे। कृष्ण रहय तौन, सुदामा के नाम ल सुन के, वाह मित्र, वाह, वाह, आज मोर अंगना में, मोर राजमहल में, मोर राज्य में ते आ हस। कृष्ण रहय तौन, सुदामा के नाम ल सुन के व्याकुल हो जाथे। अपने राज सिंहासन से भाग जथे, भागथे। हे बनवारी, सुदामा चिल्लाथे, अतिक जान ले। कृष्ण रहय तौन, ए सुदामा, सुदामा, कहाँ हस सुदामा? बनवारी। सुदामा रहय तौन सोचथे, अतिक जान ले मंत्री के कोई दर्शन नहीं हे। हो सकथे बनवारी मोर से मिले बर इनकार कर दिस होही। अइसे कहिके सुदामा रहय तौन कृष्ण के राजमहल से बाहर निकल जथे, उदास हो जथे। भगवान कृष्ण रहय तौन अपन राजमहल सुदामा का। कहूँ जन दुख पाए भारी। सुदामा ला चिल्लात हे, सुदामा, कहाँ हस सुदामा? जीवन ओला कते हस सुदामा? खिनाए, कते हस सुदामा? देखो मुरझाए। मंत्री मन ला कथे, ऐसे गरीब हा भाग ए मंत्री, भगवान कहाँ हे सुदामा? अरे, ई कर रीस महाराज। एक झन मंत्री कथे, ए दे डहर के, आगू डहर बढ़े। कृष्ण रहय तौन फेर भागथे। झन कहा एती ओती, एती ओती देखथे। कृष्ण ला सुदामा नइ दिखे, फेर भरोसे। कहाँ हस सुदामा? सुदामा। ओ सुदामा, कहाँ हस सुदामा? भगवान भागथे। वहाँ के नागरिक मन देखथे। श्री कृष्णा सुदामा के आवाज सुन के, सुदामा के नाम सुन के आज भगवान के भागे। रोवत हे लीलाधारी, रोवत हे लीलाधारी। सुदामा के नाम ल सुन के कृष्ण रहय तौन भागते जथे, भागते जथे, दौड़ते जथे, कोई कर नइ दिखत रहय। मंत्री मन कथे, इही डाहर गिस हे महाराज, इही डाहर गिस हे अभी। गांव वाले मन कृष्ण ला दौड़त देख के कृष्ण के पीछू पीछू भागथे, आज येला का हो गे हे? अउ काकर बर भागत हे? कृष्ण रहय तौन चिल्लाथे, सुदामा! कन्हैया! सुदामा! कन्हैया! देखथे नजर में सुदामा ला। कन्हैया! सुदामा! सुदामा! कन्हैया! कन्हैया! सुदामा! अब्बड़ देरी कर दे कन्हैया। हे सुदामा, देरी तो तैं कर दे सुदामा, मैं तो कब से तोर इंतजार करत रहेंव। फेर तैं मोर मन के दुख देखे रहेंव कन्हैया। अंगना में आए बर देरी कर दे सुदामा, देरी कर दे। कन्हैया, कन्हैया। दोनों के नैन से आंसू झरझर झरझर बहत हे, प्रेम के आंसू। कन्हैया। गांव के मन देखथे कृष्ण अउ सुदामा के मिलन। जे हाँसत रहय तउन मन कथे, वाह भैया वाह, आज हमर राजा महाराज एक मित्र के कारण अपन महल के नंगा भर दौड़ आए, अउ हमरे एकर हंसी उड़ात रहे। मित्र होना तो अइसने होना। सुदामा अउ कृष्ण के साथ भैया, भैया, आज से हमू मन ये प्रतिज्ञा लेथन कि ये मित्रता ला अइसे निभाबो। सुदामा अउ कृष्ण के सही, सुदामा के। कृष्ण अउ सुदामा दूनों कोई गला लग के कथे, चल सुदामा, आज मोर अंगना में, मोर द्वार में, मोर ये महल, मोर राज्य पवित्र हो गे, सुदामा पवित्र हो गे। आज तोर चरण से मोर, तोर चरण के धुर्रा से पवित्र हो गे। ए मित्रियों, जाओ रानियों को आरती सजाकर सुदामा के स्वागत के लिए तीनों रानी को बुलाकर लाओ। तीनों रानी आज सुदामा के आरती उतारत हे। कृष्ण घलो आरती उतारथे सुदामा के। आरती उतार के सुदामा ला बनवारी राय गला से लगा के, चल भगवान भगत। आज बोल, आज सिंहासन चल। आज अपन महल में सुदामा ला लाथे। बालक राधे के भूख भगाए। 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 साज पूजा के थारी, साज पूजा के थारी। बइठ सुदामा, बइठ ये में, बइठ। नहीं, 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 बनवारी, नहीं। ये सिंहासन तो तोर हे, बनवारी, तोर हे। नहीं, मित्र, नहीं। ये सिंहासन तो आज तोर हे, सुदामा। ते ब्राह्मण हस, ब्राह्मण। आज मोर ये महल ला पवित्र कर दे। ते बइठ मितान, ते बइठ। कृष्ण राय तो सुदामा ला हाथ ला धर के लेगथे अउ सुदामा ला वो सिंहासन में बइठारथे, जेमे अपन बइठथे। रानी ला कथे, रानी, थारी ला, ये सुदामा के चरण ला धो। कृष्ण राय तो सुदामा के चरण ला धोए बर देखथे। सुदामा के गोड़ में जगह जगह कांटा गड़े हे, जगह जगह घाव, जगह जगह फोरा आए हे। सुदामा देख के अपन नैन से रोथे, वो प्रेम से रोथे। आज ते मोर से मिले बर अतिक दुख दुख। बनवारी। वाह मित्र वाह। मैं ये मित्रता ला कइसे निभाऊं? ओ आँख ले आंसू झन बहाए। तीनों रानी आए तो आंसू झन बोहाए। आरती ला। आँख ले आंसू झन बहाए। सुदामा के आरती उतारथे। झन बोहाए। बिनती करों मैं कर जोरी। तिलक लगाथे। कर जोरी। सुदामा ला स्वागत करथे, आरती उतारथे, तिलक लगाथे। सुदामा, बहुत दिन में ते मोर से मिले बर आहस। लगथे, मोला अइसे लगत हे कि मोर मितानिन ह मोर ले कुछ तो भेजे होही। अइसे लगथे मितान, अइसे लगथे। नहीं, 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 नहीं मितान, कहीं नहीं भेजे हे। सुदामा राहे तौन अपन मित्र से छुपात हे, काबर अपन जो शरीर ल देख के लज्जा होत हे। मगर कृष्ण राहे तौन जान डारथे कि कुछ न कुछ तो भेजा हे। सुदामा ल देख के कथे, नहीं सुदामा, ते मोर सन कुछ न कुछ छिपात हस। कृष्ण राहे तौन टमर के देखथे कनिहा ला, त वो चावल गठिया रहा तेन कथे, "वाह, वाह, वाह, वाह मितान, ते मोर से सिवात हस। मोर मितानी भेजे हे, मोर भाभी भेजे हे।" वही समय में कृष्ण राय तौन एक मुठा कनकी ला धर के खाथे, दू मुठा ला घलो खा डारथे। जइसे तीन मुठा ला खाए बर उचात रथे, वही समय में रानी राहे तौन हाथ ला पकड़ लेथे। वाह प्रभु, सबो ला आप मन खा डारहू, तो हम मन काला खा डारबो? काबर लक्ष्मी राहे तौन जान डारथे, अगर तीनों मुट्ठी चाउर ला खा जाही, तो जे प्रकार के सुदामा रहिस, ते प्रकार के आज हमला होना पड़ जाही। लक्ष्मी रोक लेथे। अउ वो चावल ला तीनों रानी राहे तौन खाथे। कहूँ झन दुख पाए। अउ सुदामा ला अइसे कहूँ झन धन दुगानी से भरपूर कर देथे। कृष्ण अउ सुदामा के मित्रता आज दुनिया में अमर हे। अउ मित्र होना तो सुदामा जइसे होना। आजकल तो मित्रता ला धोखा देथे, मगर वो दिन में सुदामा अउ मित्रता अइसे निभाई, अइसे निभाई, अउ अइसे निभाना चाहिए। प्रेम से बोले कृष्णचंद्र भगवान की जय। मोर मुकुट बंसी वाले की जय।